ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव बर उम्मीदवार मन के नाव तय करे खातिर आज रईपुर म होवत हे कांग्रेस के प्रदेश चुनाव समिति के बइठका। आज विश्व मानसिक स्वास्थ्य दिवस हरय। एसो के विषय, मानसिक स्वास्थ्य एक सार्वभौमिक मानव अधिकार है। अउ सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी कैंप ला ध्वस्त करे के संग बड़ मात्रा म माओवादी जिनिस करे गे हे बरामद। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव ला देखत भाजपा कोति ले 85 सीट बर उम्मीदवार के घोषणा करे के संग कांग्रेस ह घलो उम्मीदवार के नाव तय करे खातिर विचार विमर्श करत हे। एमा आज रईपुर म कांग्रेस के प्रदेश चुनाव समिति के बइठका होवत हे, जेमा आने-आने सीट बर पार्टी के उम्मीदवार मन के नाव म गोठबात करे जात हे। ये बइठका म पार्टी के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा, मुख्यमंत्री भूपेश बघेल, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष दीपक बैज समेत आने बड़का नेता शामिल होवत हे। कांग्रेस के केंद्रीय चुनाव समिति के बइठका 13 अक्टूबर के होही, जेखर बादे पार्टी उम्मीदवार मन के नाव के घोषणा हो सकत हे। प्रदेश म विधानसभा चुनई बर तारीख के घोषणा होते चुनाव संबंधी प्रशासनिक तियारी जोरदरहा शुरू हो गे हे। प्रदेश के जउन 70 विधानसभा क्षेत्र म दूसर पारी म 17 नवंबर के मतदान होही, ओमा रईपुर जिला घलो शामिल हवय। रईपुर जिला सात विधानसभा क्षेत्र धरसीवां, रईपुर ग्रामीण, रईपुर नगर पश्चिम, रईपुर नगर उत्तर अउ रईपुर नगर दक्षिण के संग आरंग अउ अभनपुर शामिल हे। उहें, बलौदाबाजार जिला के कुछ एक भाग घलो रईपुर जिला म आथे। ये सबो जगह म मतदान संबंधी तियारी सुनिश्चित करे जात हे। रईपुर जिला कलेक्टर अउ निर्वाचन अधिकारी डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह आज रईपुर म एक ठिन प्रेस वार्ता म ये तियारी के संबंध म विस्तार ले जानकारी देवत बतइन कि जिला म कुल 18,69,762 मतदाता हवंय। एमा पुरुष मतदाता के संख्या 9,44,545 अउ महिला मतदाता के संख्या 9,35,217 हे। उहें, 291 तृतीय लिंग के मतदाता घलो शामिल हवंय। जिला म विधानसभा चुनई बर करीबन 1869 मतदान केंद्र बनाए जाही। एमा 1108 शहरी क्षेत्र म अउ 761 ग्रामीण क्षेत्र म होही। जिला म हरेक मतदान केंद्र के मुताबिक औसत मतदाता के संख्या 1006 हवय। जिला के 934 मतदान केंद्र म चुनई के बेरा वेबकास्टिंग के व्यवस्था करे जाही। उहें, 72 ठन संगवारी मतदान केंद्र बनाए जाही। जिला के सबो सात विधानसभा क्षेत्र म एक-एक मतदान केंद्र अइसन होही, जउन ल चलाए के पूरा जिम्मेवारी युवा मन ऊपर होही। एखर संगे संग सबो विधानसभा क्षेत्र म एक-एक मतदान केंद्र म दिव्यांग कर्मचारी घलो चुनाव प्रबंधन के काम करही। उहें, एक-एक आदर्श मतदान केंद्र घलो बनाए जाही। जिला निर्वाचन अधिकारी ह बतइन कि जिला के सबो मतदान केंद्र म मूलभूत सुविधा के व्यवस्था करे जाथे। एमा मुख्य रूप ले शौचालय, पीये के पानी, व्हीलचेयर, बिजली अउ सहायता केंद्र के सुविधा शामिल हवय। डॉक्टर भूरे ह बतइन कि जिला म करीबन 5081 बैलेट यूनिट, 2666 कंट्रोल यूनिट अउ 2917 वीवीपैट यूनिट हवय। उहें, जिला के सीमावर्ती क्षेत्र म चुनाव के बेरा निगरानी व्यवस्था राखे जाही। एखर बर 24 ठिन चेक पोस्ट बनाए जाही, जिहां 72 टीम निगरानी करही। सिकइत अउ सी विजिल बर चौबीसों घंटा चलइया नियंत्रण कक्ष लगाए जाही। चुनाव बर 69 फ्लाइट स्क्वाड टीम, एफएसटी, तैनात होही अउ हर एक पाली म 23 टीम काम करही। भारतीय डाक विभाग काली ले राष्ट्रीय डाक सप्ताह मनावत हे। ए मौका म छत्तीसगढ़ डाक परिमंडल के सबो संभागीय कार्यालय म कतकोन कार्यक्रम राखे जात हे। ये दौरान 13 अक्टूबर तक राखे गे कार्यक्रम म ग्राहक मन ला डाक विभाग के सबो सेवा के संग नवा सेवा के जानकारी दे जाही। आज के दिन वित्तीय सशक्तिकरण दिवस के रूप म मनाए गिस अउ काली प्रश्नोत्तरी, सेमिनार अउ कार्यशाला के आयोजन होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन के कैंप ल ध्वस्त करे के संग बड़ मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे हे। खबर के मुताबिक, माओवादी मन के इकट्ठा होए के सूचना मिले म डीआरजी, बस्तर फाइटर्स, जिला पुलिस बल अउ कोबरा बटालियन के टीम गश्त म निकले रिहिस। इही बेरा सुरक्षा बल ह किंदरेलपाड़ अउ नागाराम के जंगल म माओवादी मन कोति ले बनाए गे शिविर ला ध्वस्त कर दीन। आज विश्व मानसिक स्वास्थ्य दिवस हरय। मानसिक स्वास्थ्य के संबंध म जागरूकता बढ़ाए अउ सोच म बदलाव ला बढ़ावा दे खातिर हर बछर 10 अक्टूबर के मनाए जाथे। एसो के विषय हरय, मानसिक स्वास्थ्य एक सार्वभौमिक मानव अधिकार है। ये मौका म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह किहीन कि मानसिक स्वास्थ्य देखभाल के कवरेज अउ पहुंच म सुधार बर राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म राष्ट्रीय मानसिक स्वास्थ्य कार्यक्रम चलाए जात हे। आकाशवाणी समाचार रईपुर कोति ले छत्तीसगढ़ के सात ठिन जिला रईपुर, सक्ती, सारंगढ़, बिलाईगढ़, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, खैरागढ़, छुईखदान, गंडई अउ गौरेला पेंड्रा मरवाही म अनुबंध के आधार ले अंशकालिक संवाददाता बर अर्जी मंगाए जाथे। आवेदन प्रपत्र समाचार सेवा प्रभाग के वेबसाइट www.newsonair.gov.in के वैकेंसी सेक्शन अउ आकाशवाणी समाचार रईपुर के Twitter handle CG AIR news ले घलो डाउनलोड करे जा सकत हे। अर्जी ला पूरा भर के 12 अक्टूबर तक रजिस्टर्ड पोस्ट या फिर स्पीड पोस्ट ले रईपुर के सिविल लाइन स्थित आकाशवाणी केंद्र उप महानिदेशक सह केंद्राध्यक्ष के नाव ले भेजे जा सकत हे। अर्जी देवइया के उम्र 24 ले 45 साल के बीच होना चाहिए अउ पत्रकारिता या जनसंचार म स्नातकोत्तर डिग्री या फिर डिप्लोमा के संगे संग कोनो भी विषय म स्नातक के संग पत्रकारिता के क्षेत्र म 2 साल के अनुभव होना जरूरी हे। एखर अलावा अर्जी करइया मन ला जिला के मुख्यालय या नगर निगम के सीमा के 10 किलोमीटर के भीतरी के निवासी होना चाही। कंप्यूटर अउ इंटरनेट के जानकारी होना चाही। केंद्र सरकार, राज्य सरकार या सार्वजनिक क्षेत्र के कर्मचारी अउ राजनीतिक दल के सदस्य मन ह एमा अर्जी नइ कर सकंय। केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सीआईएसएफ के 1082 नवा आरक्षक मन ला काली भिलाई के उतई क्षेत्रीय प्रशिक्षण केंद्र म शपथ देवाय गीस। ये बेरा म नव आरक्षक मन ला परेड निकालिन। शपथ ग्रहण समारोह के मुख्य अतिथि सीआईएसएफ मध्य खंड के महानिरीक्षक संजय प्रकाश ह परेड के सलामी लीन। ओमन प्रशिक्षण लेवइया मन ले राष्ट्र के बदलत परिस्थिति अउ जरूरत के मुताबिक खुद ला तियार करे के आह्वान करीन। ओमन किहिन कि नव आरक्षक अपन कर्तव्य ला ईमानदारी, साफगोई अउ लगन के संग पूरा करंय। ये मौका म मुख्य अतिथि ह प्रशिक्षण के बेरा आने-आने क्षेत्र म बने प्रदर्शन करइया प्रशिक्षणार्थी मन ला सम्मानित करीन। समारोह म उप महानिरीक्षक डॉक्टर अनिल पांडे ह नव आरक्षक मन ला दे गे प्रशिक्षण के संबंध म जानकारी दीन। जांजगीर चांपा जिला के बिरगहनी के मध्य भारत पेपर मिल म पाछू दिन डकैती करइया सात झिन आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। डकैती के ये घटना म बउरे गे गाड़ी, मोबाइल अउ गैस कटर घलो बरामद कर ले गे हे। गिरफ्तार आरोपी मन ला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। उहें, ये मामला म फरार आने आरोपी मन के खोज जारी हवय। एखर पहिली पुलिस ह आरोपी मन तीर ले चोरी के जिनिस बिसइया एक कबाड़ी ला घलो गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव बर उम्मीदवार मन के नांव तय करे खातिर आज रईपुर म होवत हे कांग्रेस के प्रदेश चुनाव समिति के बैठका। आज विश्व मानसिक स्वास्थ्य दिवस हरय। एसो के विषय मानसिक स्वास्थ्य एक सार्वभौमिक मानव अधिकार है। अउ सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी कैंप ला ध्वस्त करे के संग बड़ मात्रा म माओवादी जिनिस करे हे बरामद। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।